ఓం శ్రీ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామిని నమ సుబ్రహ్మణ్య స్వామి యొక్క స్తోత్రాన్ని విన్నా చదివినా వినిపించిన వాళ్ళకి కొన్ని కోట్ల జన్మల పుణ్యఫలం అత్యంత శక్తివంతమైన ఈ స్తోత్రాన్ని చదివిన వారికి ఎటువంటి కార్యం తలపెట్టినా విజయవంతం కాగలదు జ్ఞానాన్ని బుద్ధిని శక్తిని కూడా అందిస్తుంది మరియు శత్రుబాధలు రుణ బాధలు తొలగిపోతాయి భక్తితో నమ్మకంతో ఈ స్తోత్రాన్ని పఠించండి స్వామి అనుగ్రహానికి పాత్రులకండి కండి శరణాగత చితం కరుణాకర కామద కామహతం శరకాన సంభవ చారురిపాలయ మాం हरसारसमुद्भवहैमवति करपल्लवलालितकम्रतनो मुरवैरिविरिञ्चि मुधम्भुनिधे परिपालयतारकमारकमा शिरधिन्दुसमानषडाननय सरसीरुहचारु विलोचनया निरुपाधिखया निजबालतया परिपालयतारकमारकमाम् गिरिजासुतसायकभिन्नगिरे सुरसिन्धुतनूजसुवर्णरुचे शिकितोकशिकावलवाहनहि परिपालयतारकमारकमाम् जनविप्रजनप्रियवीरनमो जयभक्तजनप्रियभद्र नमो मारक परिपालयतारकमारकमाम् परितो भवमि पुरतो भवमि पथि मे भगवन् वितराशु जयं विजयं परितः परिपालयतारकमार्कमाम् इति कुक्कुटकेतुमनुस्मरतां पठतामपि षण्मुखषट्कमिधम् भजतामपि नन्दनमिन्दुभृतो न नभयं क्वचिदस्ति शरीरभृथा गाङ्गेयं वह्निगर्भं शरवणजनितं ज्ञानशक्तिं कुमारम् ब्रह्मण्यं स्कन्ददेवं गुहमचलभिधं रुद्रतेजस्वरूपम् सेनान्यं तारकाग्नं गजमुखसहजं कार्तिकेयं षडास्यम् सुब्रह्मण्यं मयूरत्वजरतसहितम् ం నమామి ఇది శ్రీ సుబ్రహ్మణ్య షట్కం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి